जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। काली शिक्षक दिवस के मउका म राष्ट्रपति ह नई दिल्ली के विज्ञान भवन म 75 शिक्षक मन ल राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दिही। छत्तीसगढ़ ले ए बछर अंबिकापुर के स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम स्कूल के प्राचार्य डॉक्टर बृजेश पांडे ल ए सम्मान बर चुने गे हे। छत्तीसगढ़ म घलो काली शिक्षक सम्मान समारोह के आयोजन करे जाही। राजभवन म आयोजित राज्य स्तरीय समारोह म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन प्रदेश के 52 शिक्षक मन ल सम्मानित करही। भाजपा के वरिष्ठ पदाधिकारी मन ह आज रायपुर स्थित प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म जिला प्रभारी, विधानसभा प्रभारी अउ विस्तारक मन के बइठका लीन। बइठका म अवइया कार्यक्रम के रूपरेखा घलो तय करे गिस। प्रदेश कांग्रेस कमेटी के चुनाव समिति के आज रायपुर म बइठका होइस। बइठका म प्रत्याशी चयन ल लेके विचार विमर्श करे गिस। बइठका के बाद मीडिया ले बातचीत करत प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह बतइन कि अवइया 8 सितंबर के स्क्रीनिंग कमेटी के बइठका होही। एखर बाद प्रत्याशी मन के घोषणा करे जाही। राज्य सरकार ह भारतीय वन सेवा के अधिकारी प्रधान मुख्य वन संरक्षक वी श्रीनिवास राव ल वन बल प्रमुख नियुक्त करे गे हे। भाजपा अल्पसंख्यक मोर्चा के प्रदेश स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन अवइया 6 सितंबर के रायपुर म आयोजित करे जाही। ए सम्मेलन म राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी शामिल होही। भाजपा के कार्यकर्ता मन ह बिरगांव नगर निगम क्षेत्र के आने-आने समस्या मन ल लेके आज नगर निगम कार्यालय के घेराव करिन। एती रायपुर म घलो आने-आने समस्या ल लेके भाजपा पार्षद मन ह आम मनखे मन संग नगर निगम के जोन कार्यालय 2 अउ 3 के घेराव करके प्रदर्शन करिन। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण डहार ले अवइया 9 सितंबर के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। राज्य सरकार ह स्कूल शिक्षा विभाग म कथित ट्रांसफर घोटाला ल देखत 2000 ले जादा शिक्षक मन के स्थानांतरण आदेश ल निरस्त कर दे हे। जारी आदेश के मुताबिक दे गे जगह म कार्यभार लेना होही। अउ काली पारंपरिक तिहार कमरछठ हरय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह प्रदेशवासी मन ल शुभकामना दिस। जय जोहार।